जे हमरा के बोलौले बा उहे कहे के कमलेश देतिया बलिया से आके अब भोला भंडरिया के छपरा छपरहिया हो के छपरे में रहे वाला के छपरा में रेल के चल गइल बा। अच्छा तू मने वहां का करतल अच्छा हम मर्द मेहर सुत रही ई का करे करल बताई है पूछो काय कर रहो ये से रहो ऐसे गई रहले कि हम निर्वस्त्र रहनी हमर मेहरारू निर्वस्त्र रहले आइहो निर्वस्त्र हो कहेगा चुक में कहेगा नेहुरा रहले कि भंडारी जी अगर छटकी तो है मेरे लगा लेवे। जब भंडारी जी वही है वही पर दिया धरी है एक खालका में रवा रख मैंने इम्यान में तलवार रवा लगा ले यही खातिर रवा रही। तो जब ऐसन बात कहनी तो तनी हमहू कह जान जाइनो जना दी ना पति मतलब का अच्छा पति पति दाढ़ी बनावेला यार नोह काटेला ना मुरी छिले वाला दाढ़ी बनावे वाला मुड़ी छिरे वाला कि मोछ छिले वाला। अच्छा तुम लोग ये बताओ बोलिए ना सर तुम लोग आज तक दाढ़ी बनाने वाला समझो होई पति का मतलब औरत का पति यानी कि औरत का मर्द। अच्छा होई तो अपने हरी के सब जिलेटे गार्ड हो हां 3 रुपए में तो साफ सुथरा ठीक है बा 3 रुपए में अब जान जाइए मालिक चुटकुलवा नानू कहने तो तनी कहली ना तो हमारा मन में बेचैनी धइले बा रोजा अपना मौगी लगे कमलेश ध्याती जी गईले हम ई ना जानत रहनी काहे कि हमरा के सोनू बाबा बताओ सोनू सब दारू पियले में काहे कि सोनू बाबा प्रोग्राम बांधेलन त फोनवा उहे उठावेलन दारू पियले में केहू झूठ एक दिन के बात है ई दारू पियले सब सच सच बता दे। कमलेश ध्याती जी अपना मौगी लगे गईले माने अपना मेहरारू के लगे गईले आ जाने कि 10-11 बजल हत्यारवा के बेर 12 बजे भई तो काम सूत्र जोर लगावे लगे कामदेव चढ़ाई करे लगले अब अपना मेहरारू लगे जाके अपन तो काम लगा दिहले तले इनकर मेहरारू कहता कि राजा जी काम तो लगाए दिले बनी तने और आगे में है बढ़ी तो तने मने आगे में है बढ़ दिले तो फिर इनकर मेहरी कहली कि तनी और तनी दाएं में हो जाई अब तनी दाएं में हो लगले तब फिर इनकर मेहर कहली कि तनी बाएं हो जाई तनी बाएं हो गईले अब मौगी कहल कि और थोड़ा बाएं हो जाई तब उठ के खिसिया गईले कल के बाद तेरी बहन ई कौन आगे हो जाइए दाएं हो जाइए बाएं हो जाइए कौन तू काम करवा रही है फोन पार्टी में लगवा रही है नया हो कि ना हो कि ना रिकॉर्ड कहिए लो रिकॉर्ड एक बार हम तनी हम भाव क देनी है त ई रहो रात भर गमछिया और कहेंगे प्रणाम करत एकर मतलब कि तू जान विधायक जी के मंत्री जी के मजाक उड़ावत मजाक उड़ावत मजाक उनका ना उनका प्रतिष्ठा के तू पिनकावत रह लेकिन तहार शिक्षा अभी ले याद बा कैसे कहले कि भैया लोग दर्द होखी दवाई मत करे जाए बर्फ रगड़ ले ए मर्दवा हम तो जानते हैं कि हेने भीड़ पड़ी तो बर्फ हो जाई हेने भीड़ कैसे पड़े एकर मतलब हेकर तू रोगी बारो